समय समय री बात, कदे ही दिन बड़ा और कदे ही रात। पुरानी कहावत है कि बिलाड़ा रे ऊपर राजा बलि रो राज होतो। राजा बलि है, बे राजा बिलोचंद्र रा पुत्र है। राजा बिलोचंद्र रे 10 रानी, 10 रानी जिण समय में आ राजा बलि देवलोक हुया और 10वीं रानी रे गर्भवास में और आशा ही, जिण समय रे मांई नौ रानी सती री तैयारी करे, सती होण वास्ते तैयारियां चाले और 10वीं भी रानी आपरी तैयारी करे। मन में विचार करे कि हे परमात्मा, सती तो आपां हुवां राजा लारे, पण आपां ने भगवान के ठा पुत्र देवे या पुत्री देवे। अब रानी मन में विचार करे और सती होणी तैयारी करे। अगर जे गर्भवास वे और सती वे तो बिण भगवान रे घरे दोष लागे, क्यों बा एक जीव हत्या हो जाया करे। जिण समय दूसरी रानी नोई बोले कि ए रानी, कांई बात है जको आपने मतलब सत भी चढ़े और नी भी चढ़े, उणरो के कारण है? जण कियो, आ बात है कि मेरे मतलब परमात्मा कुछ न कुछ पुत्र हो चाहे पुत्री हो, भगवान री मेहरबानी है। हो सके मैं मतलब सती होणी तैयारी करूं, पण इणरो फल नी मिले, मने पाप होई। जिण टेम रे मांई नोई रानी बोले कि आप ऐसे करो, सती मत हो। और भगवान राखणियो वे अर लाज राखे और परमात्मा लाज राख दे, तो आपरे जे अगर पुत्र हो जावे तो आपणे राजा रो नाम अमर हो जावे और पीढ़ी दर पीढ़ी नाम चले तो पुत्र ही चले। अगर किसी भी जीव रे पुत्र नहीं वे तो बींको नाम समाप्त हो जावे। अब नौ रानी सती होगी बिलाड़ा ऊपर, उनकी नौ सती रो मेलो लागे और नौ ही सतियां हुई। 10वीं रानी रे गर्भ हूं राजा बलि रे रूप में भगवान अवतार लेवे। जो जीव कोई भी पैदाश वे, वो एक भगवान समान वे। मनुष्य नर नारायणी देह होती है और उनमें और परमात्मा में कोई अंतर नहीं वे। अंतर खाली एक करनी कर्म अलग-अलग हुया करे, बुद्धि वे, बुद्धि जैसा प्रकाश वे और उन्हीं प्रकार में उसकी पूजा होती है। देवता समान वे तो आम आदमी बीने देवता माने, और राक्षस समान वे, उसकी एक जूणी अलग वे और रहणी सहणी अलग वे, मिनख भी उणूं आगे रवे। राजा बलि तिल बढ़ता जव बधिया, जव बढ़ता तिल बधिया। अब इसी प्रकार राजा बलि कम कम 13, 14, 15 साल री अवस्था और बात करे। देन बोली, माता जी, और मैं अगर पिताजी रा कोई यज्ञ करूं, और राजा बलि ने कठूं ही गुरु ज्ञान लागो, और ज्ञान लागणा रे प्रताप हूं माता जी रे आज्ञा लेवे। हमेशा पुत्र रो कायदो है, माता और पिता री आज्ञा लेणी जरूरी है। काम आपरे समझ में आवे, वो काम करे, पण माता और पिता रे अलावा कोई काम नहीं करे। अबे माता जी ने जान पूछ्यो, माता जी, मैं पिताजी रा जे यज्ञ करूं, कैसा लागे? माता जी बोले कि बेटा, यज्ञ बहुत ही दुर्लभ है, यज्ञ बहुत दुर्लभ है। और आपणे घरे कोई भी मेहमान आवे और बींकी सेवा नहीं वे, तो वो मेहमान री सेवा बिना घर मतलब आपणो शोभा नहीं देवे। देन बोलियो, बेटा, यज्ञ बहुत ही बड़ी बात है, और चार मेहमान घरे आवे और चार मेहमान री आपां सेवा नहीं वे, तो भी आपणे आपणो धर्म, गिरस्ती धर्म, बिण में सेवा होणी चाहिए। घरे आयो आदरियो जीव ने, बिणो आदर भाव सत्कार होणो। तो यज्ञ करे, यज्ञ में पूरो गांव बस्ती आवे और बींके में सेवा नहीं वे, तो आपां ने फल मिले कोई नहीं। क्योंकि आपां रुपया लगावां और बे रुपया उगणा जरूरी वे। तो माता जी, आप मने आज्ञा देवो और आपरी आज्ञा ले और मैं जैड़ी मेरी समझदारी है, मैं बिण प्रकार हूँ काम करूँ और कोई प्रकार हूँ आप मैं यज्ञ में कमी नी राखूं। माता जी अज्ञा देवी और राजा बलि बहुत ही बुद्धिजीवी, छोटो वेर बुद्धि बड़ी हुया करे और बड़ो वेर मांई बुद्धि नी वे तो बड़ो ही कोई काम को नी हुया करे, हमेशा बुद्धि बड़ी हुया करे। अब बहुत ही समझदार गांव रा जको मुखिया हा, बे हूँ जार बात करी। अब वे बूढ़ा गुजरगा, बेने कियो, आप म्हारे पिता समान हो और मैं यज्ञ करना चाहूँ। आदमी हमेशा रुपया लगावणा चाहे, कोई भी बेटी रो काम करे, जैसे ब्याव करे और खर्चो लगावे, और बींगे मांई घरधणी कुछ नहीं कर सके, खाली एक रुपया लगा सके। अच्छा मिनख वे, अच्छा मिनख हूँ मिलन बेवे, और बे हमेशा कायदो होया करे, वो काम कोई भी सुधरे, वो धणी रो नी, वो गांव रो मिनखां रो, और गांव रा मुख्य पंच है, और गांव का सभी लोग है, छोटों हूँ लगार मोटा लेन सबां ने शोभा मिले कि भाई भी गांव रे मांई बहुत ही अच्छी सेणप और अच्छो मतलब ब्याव करियो, अच्छो काम करियो और बींगे मांई अच्छी शोभा मिले। घरधणी के करे, घरधणी कुछ नहीं हुए। राजा बलि जिता गांव का मुखी है, बस सब हूँ जान मिलिया और मिल और बेरा की बात करी। राजा बलि बात करी, देन बोलियो कि भाई मैं यज्ञ करना चाहूँ और बाईसाणी री आपने सेवा करनी पड़ी। बढ़िया अच्छो मतलब प्रोग्राम चालू कर दियो। जैड़ो समय में वे समय आधार माथे और बे जैड़ो आपरो भोजन जिमावणो चालू कर दियो। अब यज्ञ बोले अनुदान, अन्न रो दान भी चालू कर दियो। और अन्नदान रोजीना मतलब जको गांव बस्ती री कौम कोई भी है, जीव भी जीव ने सबने भोजन जिमावे। राजा बलि यज्ञ रे मांई हूतरी आठी लियोड़ा राजा मतलब सब री देखभाल करे और एक आवाज लगावे कि भाई ये बस्ती है आपणी, ई बस्ती में कोई भूखो तिरो प्यासो वे तो मने बतावे, कोई भी नहीं आवे तो मैं बीने जान मनान लाऊं। कहवत है, कहवे कि भाई 99 यज्ञ राजा बलि समाप्त कर और 100वां यज्ञ स्टार्ट करियो। 100वां यज्ञ स्टार्ट करियो जिण समय रे मांई और राजा बलि 100वां यज्ञ चालू कर दियो और उणी समय रे मांई 100वां यज्ञ चालू कर और राजा बलि अच्छी तरह बाईसाणी री सेवा में चाले। और भगवान खुद मतलब 52 अवतार धारे, 52 अवतार धार और राजा बलि दृष्टि लगार बिराड़ तालाब माथे आर बैठ गया। अब राजा बलि रो सत हरण वास्ते खुद परमात्मा आर बठे आर बैठ गया और माला फेरनी चालू कर दी। बे लोग कई करे, बस्ती रा भोजन जीमण वास्ते जावे, भोजन जीमने जावे राजा बलि रे द्वारे। और जठे मतलब यज्ञ चले बठे एक भगवान रो समान वे। मनुष्य सभी भोजन जीमे और अड़ने राजा बलि रे द्वारे जावे और भगवान ने बे रोजीना देखे। तालाब री पाल माथे 52 अवतार और भगवान बिण जगह बैठा माला फेरे। बस्ती रा में, बस्ती रा रे मन में विचार आयो, रोजीना कना कर बेवे, बे भूखा प्यासा बठे बैठा। कई दयावान, दया धर्म रो मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया नी छोड़िए, जब लग घट में प्राण। दया संसार में सबूं बड़ी है। जिण मनुष्य रे घट में दया है और उणी भगवान रो बिणगे मांई बसो है। एन दया आई जण जार पूछ्यो, रे बावजी, आप अठे क्यों बिराजिया और पधारो राजा रे द्वारे, जको आपने बठे भोजन भी मिली और जैड़ी वे बैड़ी आपने दक्षिणा मिल जाई। जणा भगवान परमात्मा बोले कि भाई बस्ती रा, आप तो जाओ भोजन करो और भोजन करन थे थारो काम करो। कि बावजी आप पधारो, क्यों नहीं हालो, कारण के? जणा भगवान परमात्मा बोले, रे मैं किणे घरे चालूं, आपरे घरे यज्ञ थोड़ी है, यज्ञ तो राजा बलि रे घरे है। आपां किणे घर जावां तो मान सम्मान उनके साथ जावां तो आपणे हमेशा आदर भाव मिले, आदमी रो सत संस्कार वे, बढ़िया अच्छो मतलब मान सम्मान वे। अगर किणी घरे बिना मान घरे जावां, एक दिन जावे, दूजे दिन वो भी मन में विचार करे कि भाई ओ कठूं आयो, तो हमेशा मान सम्मान हूँ किणी घरे जाणो और मान सम्मान हूँ भोजन जीमणो। राजा बलि आवे, मने बुलावे और राजा बलि कहवे तो राजा बलि रे घरे भोजन करां। अबे सब लोग जावे भोजन जीमण वास्ते, और राजा बलि अच्छी तरह मतलब सबरी देखभाल करे, हूतरी आठी लियोड़ो राजा बलि सबां ने मतलब मान सम्मान देवे और सबां री अच्छी तरह आदर भाव करे। राजा बलि बोले कि भाई कोई भी बस्ती रे मांई भूखो प्यासो नी रेवे, अगर कोई भी नी आवे तो मने समाचार देवे। जण बस्ती रा देन बोलियो, राजा, और तो हर जाति, हर कौम, हर जीव, हर आदमी सब आपरे अठे द्वारे भोजन जीमे, पण एक ब्राह्मण है, तिलक छापा करियोड़ा है, ब्राह्मण है, तालाब री पाळ ऊपर बैठा है। और बे कहवे कि भाई राजा बलि और मने आवे, बुलावे, निवतो देवे, तो मैं बेंगे घरे भोजन जीमां, बाकी म्हाने भोजन जीमां कोई। राजा बलि इती बात सुणता पाण राजा बलि आगे बात करी कि राजा, आठ पौर हुया है और महाराज मनायोड़े मने नहीं। आ राजा बलि ले भगवान रो नाम और उलबाणा पगां और सीधा भगवान रे द्वारे, जठे भगवान रो आसन लागोड़ो, और राजा बलि जावते ही हाथ जोड़ और बापजी रे चरणां में नमन करियो और बोले, देन बोलियो, रे गुरुदेव, आप अठे क्यों बैठा? हमारे द्वारे चालो और जेड़ो वे आपने मैं भोजन करावां। रस री मीठी राबड़ी। हमेशा एक प्रेम अंते में वे, प्रेम बिना रीझे नी नागर नंद किशोर। हमेशा अंते में प्रेम वे तो भगवान रो आपण मांई बासो हो जावे। अब राजा बलि आगे बात करी, राजा बलि आगे, ब्राह्मण आगे बात करी, देन बोलियो, बापजी आपणे द्वारे चालो और वे जेड़ो आपने भोजन मैं करावां। भगवान बोले, रे राजा बलि, तो के राजा बलि यूं मैं नी हालूं, पहली तो मुझे दान दे, पहली दान दे दे और फिर बाद में मैं आपरे वहां चालूं और भोजन वे मैं भोजन करूं। राजा बलि देन बोलियो कि बाबूजी, आपने जको भोजन कर लो, जको दान चाहिए वो दान मैं आपने दे दूं। तो के नहीं राजा बलि, मेरो नेम है, पहली दान और फिर बाद में भोजन करूं। जण राजा बलि बोले, बाबूजी मांगो, आपने वचन दूं। राजा बलि ने भगवान बोले, रे राजा बलि, वचन पहली दे भाई और पछे मैं दान मांगू। राजा बलि बिना ध्यान, अब परमात्मा रो पतो लागे नी, और राजा बलि बिना ध्यान भगवान ने वचन देवे। जण राजा बलि रे गुरु वे शुक्राचार्य। शुक्राचार्य जी बे एक विचार करे कि भाई बलि है, इने पतो नहीं है, और भगवान आज इने छले, अगर छलीजगा, अगर भगवान हूँ छलीजगा तो एरो 100 युग पूरो नी वे। जणा भगवान चेला री रक्षा रे वास्ते और गुरु के करियो कि जिण टेम रे मांई भगवान वचन देवे और वचन लेवे, और राजा बलि रे वचन लेता पाण बिंगे मांई जल संकल्प करनो पड़े। परमात्मा रे कने जल री झारी। भगवान कियो, ले राजा बलि, और थने जल ले हाथ में, और मैं दान मांगू, वो दान तू मने दे। जल री झारी लीवी और जल री झारी ले और भगवान जल प्रवेश करे। जिण टेम रे मांई गुरु शुक्राचार्य जी मेंढक बण और बी पाणी जल री झारी में बैठ। अब आप जल री झारी में बैठ गया, बारले पाड़े पाणी बूंद ही आवे नी, तो परमात्मा तीन त्रिलोकी रा नाथ और भगवान मन में विचार करियो कि जल री झारी और इंगे मांय बूंद पाणी क्यों नी आवे। जण भगवान पल मीचे, पल मीचता पाण और जिता लोक है, सब लोक री चराचरी भगवान ने दिसे। और जल री झारी में ध्यान करे तो मांई मेंढक बणियोड़ा और वो जीव शुक्राचार्य जी रो। और परमात्मा मन में डग डग हंसे, विचार करे कि देखो, एक चेला री रक्षा रे वास्ते और गुरुजी जल री झारी में आन बैठ गया है। जणा भगवान डाब रो एक तीणो लियो, कुचरो ले और बी कुचरा ने बी झारी में नली रे मांई प्रवेश करियो। और कुचरो मांई प्रवेश करता पाण शुक्राचार्य जी री आंख फूट गई। शुक्राचार्य जी री आंख फूटी, परमात्मा बिने पाणी री बूंद बणाई, बूंद बणावते ही राजा बलि रे हाथाळी में जल संकल्प हुगो। अब जल संकल्प हुयो जिण समय रे मांई आ राजा जको शुक्राचार्य जी गुरु हा राजा बलि रा, बे मन में विचार करियो क्यों आंख तो फूट गई। और राजा बलि वो दान देणो चालू होगो और भगवान दान लेणो चालू कर दियो। और उणी समय रे मांई शुक्राचार्य जी मन रे मांई विचार करे, हे परमात्मा, और वे तो भलो करणो, क्योंकि वे तो भलो करणो, पण आडी किने नहीं देणी। आपां ही चेला री रक्षा रे वास्ते और आडी देवण ने नली में आन बैठा, जणा आपां आंख रा पैंकड़ बुलाई दिया। जणा वो जीव बोले कि देवे कोई और लेवे कोई, देवणियो तो राजा बलि, लेवणियो भगवान, और बिचे आपां आंख रो गड़बड़ कर दियो। देवे कोई लेवे कोई, शुक्राचार आंख फोकट में ज खोई। आपां ने कोई फल नहीं मिलियो, और फल इतो ही ज मिलियो कि आंख है बा गमान बैठगा। हमेशा कोई भी दान करे, जठे कन्या दान करे, गौ दान करे, जमीन रो दान करे, हमेशा कोई दान करे तो बिने मनुष्य रो फर्ज बणे, कोई भी कने बैठ रेवे तो बिने थोड़ो बहुत सारो दिरावणो कि भाई अठे तू दान करे, बिनूं थोड़ो तेज कर, तो भगवान थने परमात्मा चार गुणो पाछो देवे। तो दान में किसी आदमी के साथ में कोई ने आडी नहीं देणी। चिड़ी चांच पर लेगी, नदियों न घटियो नीर, दान दियां धन नहीं घटे, भाई कह गया दास कबीर। अगर दान देते ही धन घट जावे तो पछे कोई काम करने में फायदो नहीं मिले। भगवान हमेशा 1 रुपयो आपां दान करां तो भगवान ने 4 रुपया कोई प्रकार हूँ देणा पड़े। चिड़िया ने चूण है, गौ माता है, बिने चारो नाखे तो गाय री आंत री आशीष देवे। अगर जमीन कोई भी आपां स्कूल वास्ते कोई भी अच्छी जगह माथे दान करां तो बिनो पीढ़ी दर पीढ़ी नाव अमर वे। माया दीनी सुमने, नी खर्चे नी खाई, क्यां ले जावे चोर टोर, नितर लाग जा लाई। सूम आदमी वे बिने भगवान धन तो दे दे, भगवान ने ठा है कि इने धन तो दियो पण वो आगे वितरण करे कोनी, इन तो धन नी जेड़ो है। माया दीनी सूमने, नी खर्चे नी खाई, वो नी तो खावे और नी वो कठी खर्चे। कठे भी मिनखां में जाए जणे बे मनुष्य बोले कि भाई आदमी तो है मायापति, पण इंगे में जीव कोनी। क्यों जीव कोनी? कि बिने भगवान धन देवण नी देवे। अगर कोई भी दान करे, जणे उणने ध्यान करणो कि इस हथाली रे में रेखा है, और रेखा रे आधार रे माथे वो दान करे। भगवान रे घरूं बिनो लेख लिखियोड़ो है कि भाई आप इत्तो मतलब दान करो और बिण दान हूँ हमेशा नाव अमर वे। हारी बीमारी वे लाखों रुपया लगा दे, बे कोई नहीं देखे। लड़ाई टंटा में लाखों रुपया लगा दे, कोई नहीं देखे। तो हमेशा दान में कोई भी जीव ने पाछो नहीं रहणो चाहिए। शक्ति अनुसार जेड़ो आपणो घर रो पावर वे, एक करणो दान करे वो भी 1 लाख समान है, और जेड़ो पावर वे वो लाख रो दान करे तो बिण करणे बराबर है। क्यों? श्रद्धा अनुसार, जेड़ी श्रद्धा वे, जेड़ी शक्ति वे। अब उण टेम रे मांई राजा बलि वचन भगवान ने दे दिया। परमात्मा ने बोले, बावजी बोलो, आपने कांई दान चाहिए? भगवान बोले कि राजा बलि, मने एक सिर्फ 2.5 पाउंडा जमीन चाहिए और इणूं अलावा कोई जमीन चाहिए कोई। राजा बलि हंसे हंस हंस मन में विचार करे कि भगवान के दान मांगियो, 2.5 पाउंडा जमीन। देन बोलियो, बावजी, आप 2.5 पाउंडा जमीन नूं के करो, मैं आपने 50, 100, 200 बीघा आ जमीन है अपणी रास्ते आपरी इच्छा वे जको आप रखो। भगवान हंसन देन बोलियो, रे राजा बलि, एक 2.5 पाउंडा मेरे पूरी कर दे, तो ही मैं तो तने धन्यवाद वाह वाह कह दूं। जणा भगवान राजा बलि बोले, परमात्मा आपण गुरुजी, आपरी इच्छा वे जठे आप ढाई पांवडा ले लो। राजा बलि ने मन में हंसो आवे कि भाई 52 आंगल अवतार है और ये ढाई पांवडा कठे जमीन पूरी करे। जणा भगवान आपरो रूप धारण कर एक पृथ्वी रे ऊपर पग मेल, एक आकाश सामी करियो कि हे राजन, पृथ्वी माथे पैर है, आ पूरी जमीन है, आ एक म्हारी है। आकाश बो भी म्हारो है। अर आधो पाउंडो जमीन है, आ राजा बलि बा कम पड़े, बा पूरी करणी। अर राजा बलि मन में विचार करियो, बाको फाटगो। अर राजा बलि कियो रे, आपां तो छळीज। बाको फाटो बकाल रो, घी पाणी रे भाव। पण राजा बलि भगवान रो जीव, सत्यवादी और सत्य ही बुद्धि। बुद्धि बिना कोई भी काम नी बणे। राजा बलि मन में विचार करियो कि हारिये नी हिम्मत, हमेशा कोई भी जगह माथे फंस जावे आदमी, तो हिम्मत हारणो कोई काम नी बणे। राजा बलि कियो हुकम, बाबजी मैं आपने दान देऊं, पण मेरी माता री आज्ञा पालन कर और फिर बाद में आपूं मैं बात करूं। राजा बलि उठूं रवाने हुया, माता जी कने गया। तो हमेशा आदमी रे मांई कोई भी नौबत आवे जणा जार बूढ़िया ने बात करे कि भाई मैं तो आ बात में फंस गया। अगर पहली कोई चीज री सलाह लेवे तो बिण में कदी तकलीफ नी पड़े। माता जी आगे बात करी कि माता जी इण हिसाब हूँ परमात्मा आया और मेरे साथ रे मांई और बे वचन ले लिया, वचन ले और 2.5 पाउंडा जमीन मांगी, धरती आसमान रा 2 पाउंडा जमीन करी, आधो पाउंडो है बा जमीन कम पड़ गई। जणा माता जी बोले, बेटा चिंता मत कर, दान तो अजर और अमर है, और जीव आवे और एक दिन यो पाछो जावे, इण साथ में कुछ नहीं हाले। धन है, पैसा है, धान है, जमी है, जगह है, मकान है, घर है, इने आपां देख देख न राजी हुवां, आ चीज म्हारी है, ओ इतो धन मेरे कने है, प्रगट है, माया कोई पार ही कोनी। पण बेटा, ये सब एक मोह जाल है। अगर भगवान दान लियो तो इणूं बत्तो भळे कांई चाहिए, पण आधो पाउंडो जमीन नी माता जी कठूं दूं? तो बेटा यूं कर, आधो पाउंडा में अपनी आ शरीर है, पीठ है, तो म्हारे जमीन आ पीठ है, माटी समान है, आ आधा पाउंडा में तेरे आ पीठ दे दे। राजा बलि जल्दबाजी में गया, जावते कियो, परमात्मा आप ऐसे करो, आधो पाउंडो आपरी जमीन है, और तो मने और जमीन दिसे नी, मेरी आ पीठ है, आ पीठ मापो। भगवान खुशी हुया कि भाई मेरे तो आ ई चाहिए। 100वां युग पूरो वे, जठे दृष्टि पड़े, बो ही बिने राज केवे के मिलिया करे। आ एक परमात्मा री कुदरत। राजा बलि भी जमीन के ऊपर सूगा और भगवान ऊपर पग देता पाण राजा बलि ने के 13वें पताल भेज दियो। अब राजा बलि ने 13वें पताल भेजे और राजा बलि वापस भगवान पाछो ऊपर पग लेवे, राजा बलि वो पग ने पूंछे, पूंछता पूंछता फूंका देता बारे आवे। बोले कि परमात्मा आपरे कोई तकलीफ तो नी पड़ी? और भगवान बे भी विचार करियो कि भगत ने आपां दुख देवां और भगत आपणो होच करे। जणा राजा बलि ने भगवान बोले कि राजा बलि, आप भी दान मांगो और आपने मैं वचन दूं। राजा बलि हंसन देन बोलियो, परमात्मा, आज मैं आप हूँ बड़ो हूँ। देवणियो दातार वे, वो एक भगवान वे। भगवान बिना दान नी वे। भगवान रो बासा बिना कदे भी वो दान नी कर सके। जको आप हूँ मैं बड़ो हूँ, क्योंकि आप छोटा हो और मैं बड़ो हूँ। आप मेरे आगे हाथ मांडिया, आपने मैं दान प्रकट करियो, और अब आप कनूं मैं के मांगूं? भगवान कियो रे राजा बलि, मेरो नाव नष्ट होगो, और आप कुछ भी मांगो, पण आपको मांगना पड़ेगा। राजा बलि देन बोलियो, भगवान परमात्मा आप वचन दो। जणा भगवान भी वचन दे दिया। वचन देता पाण भगवान ने राजा बलि बोले कि परमात्मा, धन माल माया संपत्ति मेरे भगवान री मेहरबानी है और मेरे कुछ नहीं चाहिए। आठ पोर आप म्हारे कने ईज बैठा रहो। जणा राजा बलि भगवान ने आपरे कने वचनां में ले लिया, ले और 13वें पताल में राजा बलि, राजा बलि री माताजी और भगवान है जार विराजमान हुगा। अब भगवान तो घणी छळने गया, पण समय समय री बात, कदे दिन बढ़ार कदे रात। गया तो भगवान राजा बलि रो सत हरवने, पण परमात्मा खुद बठे वचन में आ गया। जणा भगवान जान 13वें पताल बैठ गया राजा बलि रे दवारे और परमात्मा री लीव ला। तो राजा बलि तो एक घड़ी लाख लाख री काढ़े, जठे भगवान रो बासो वे, बिण घर में कोई कमी नी वे। हमेशा जिण घर बणियोड़ो आम जीव रे घर बणियोड़ा है, कोई रे छोटा मकान है, कोई रे झूंपड़ी है, कोई रे बड़ा मकान है, पण बी घर में भगवान रो बासो कद वे कि आप साफ सफाई, अच्छी घर री मतलब रहणी सहणी, साफ सफाई चुतराई राखो तो ही परमात्मा बैठे। आपां टेम माथे फू नी काढां, टेम माथे रसोई रे मांई ध्यान नी देवां और अठी उठी घर मकान रो ध्यान नी देवां, गवाड़ी साफ नी करां, तो बठे परमात्मा देख्योड़े लाधे। ठीक है, बठे आपां ही रेवां, पण भगवान रो बासो कदेई नी रेवे। हमेशा घर है वो एक भगवान रो बासो है। जिण घर रे मांई साफ सफाई और चुतराई वे, उठे भगवान री लीला लहर बणे। तो भगवान रे दरीखाने में कम कम 6 महीना होगा, परमात्मा बठे दर्शन नी वे। जणा भगवान रे जको अर्धंगिया वे, बे पूछे, नारद जी, आपणा भगवान कहाँ है भाई? महीना 6 होगा और 6 महीना में अजे परमात्मा अठे तोक दर्शन नी हुआ। जणा उण टेम रे मांई भगवान नारद जी बोले के भगवान तो राजा बलि रे दवारे वचन में आयगा और वचनां रे मांई है जको बे आपणे ही जीव तकां कदे भी अठे नी आवे। पाछी नई चराचरी बणे तो भी अठे आ सके, बाकी जको राजा बलि है, बलि रे दवारे परमात्मा वठे ही रेवेला। तो भगवान री अर्धंगिया देन बोलियो, रे नारद जी, भगवान उठे रे जणा अठे बैकुंठ रो राज कुण करसी? बैकुंठ रो राज तो भगवान बिना तो चाले कोनी। नारद जी कियो, सा हम भगवान हूँ के करणो, बैकुंठ रो राज तो म्हे करां। तो के नहीं नारद जी, राज तो परमात्मा हीज करी। जणा बे भी भगवान री अर्धंगिया शक्ति। अबे के करियो, बठूं अलोप वे और सीधी 13वें पताल राजा बलि रे दवारे और रस्ते रस्ते बहवे। आंख्यां में आंसू पड़े। राजा बलि घूमण वास्ते अठी उठी जावे। लेख कोई भी बणावे, बे भगवान हीज बणावे। हम ये दोनों एक कूकती आवे। राजा बलि पूछे, बायां कुण हो? जणे भळे कूके देन बोलियो, भाई बात बता, मने है कांई तकलीफ? तो के भाई आ बात है, भगवान परमात्मा म्हाने जलम तो दियो, पण म्हाने भाई दियो कोई। बैन रे वास्ते भाई हूँ बढ़कर कोई चीज नी वे, और हमेशा बैन और भाई रो जोड़ो वे, माता पिता रो जोड़ो वे, लोग लुगाई रो जोड़ो वे, तो सबऊं बड़ो बैन और भाई रो एक जोड़ो हुया करे, बंधन। भाई कहता ही मुंडो भरीजे, और बैन भाई रो हमेशा बड़ो जोड़ो हुया करे। अब उण टेम रे मांई देन बोलियो कि मेरे भाई नहीं है, और भाई बिना म्हे कूकां। जण राजा बलि रे घट में दया आई। राजा बलि हंसन देन बोलियो, बायां क्यों चिंता करो, और पिछले जलम रो आपणो के ठा एक जीव है, और मेरे हाथ रे बांध दो लीरी, और आज हूँ मैं थारे धर्म रो भाई। हमेशा भाई हूँ बड़ो हुया करे धर्म रो भाई। अब वा लीरी ले परा और राजा बलि रे पूनम रो दिन, आज री तारीख और पूर्णिमा रो दिन हो, और कहवे कि भाई पूनम रे दिन रक्षाबंधन चालू हुई। भगवान जिण टेम रे मांई अर्धंगिया, भगवान री अर्धंगिया वे शक्तियां ले और फट राजा बलि रे हाथ रे वो डोरो बांधियो। जिण दिनूं आ रक्षाबंधन, जिणो एक एड़ो बंधन हुया करे, बहन भाई रो बंधन हमेशा संबंध जन्म जन्म तक रेवे और वो कदी भी संबंध नहीं टूटे। एड़ो एक बंधन बांध और भगवान परमात्मा जिण टेम रे मांई कुदरत ऊपर हुई और बे अर्धंगिया बोले और धर्म रो भाई बणावता पाण राजा बलि बोले के देन बोलियो कि बोलो भाई, थे मांगो जको ई थाने वचन देऊं और थाने मैं दान दे दूं, क्योंकि आप थे म्हारी बहना हो। ए देन बोलियो, सा मैं यूं दान नी लेवां, मैं लेवां वचन, और वचन रे बाद रे मांई मैं दान। राजा बलि कियो रे आपां वचन तो देवां ही हां, और दान ले जो कोई आपां दे देवां। अब वचन लेता पाण देन बोलियो, राजा बोले के कोई भी दान लेवो आप, होना चांदी, पया टका और जमी जागा, आपरी इंछा वे, जको बाईसा थे कहो जको आपने दान देऊं। जणा भगवान रे अर्दंगिया बोले के राजा बलि, म्हारे दान होना चांदी रा नी चाहिए। म्हाने ओ थारो बहनोई है, अठे दवारे बैठो है, थे वचना में ले लियो, एने पाछा सुप्रत करो, जो बैकुंठ रो राज अधूरो है। राजा बलि कियो रे, ए तो लारे आयगी। और मैं तो भगवान रे वास्ते 13वें पताळ आन बैठो हूँ और थे लारे आय गिवी। पण राजा बलि वचना में आयोड़ो, अब वचन हार हो जावे तो ही वचन चले नहीं, तो कि भाई चलो कोई बात कोनी, अब भगवान ने आप मांग लिया बहनोई ने, तो जण परमात्मा ने कियो, भगवान आज मेरा वचन पूरा है, आप आपरी जगह माथे पाछा जाओ। जणा भगवान कियो, राजा बलि चिंता मत करी, 4 महीना मैं तेरे पोरो देऊं। जको ब्रह्मा विष्णु महेश है, अब चारां रे, तीनां रे पोरा 4-4 महीना रा लागा। तो राजा बलि रे दवारे 4-4 महीना रो पोरो लागे और राजा बलि ने वठूं भगवान पाछा जीव ने शांति कर और राजा बलि हूँ भगवान पाछा आपरे दवारे प्रवेश हुया। जण राजा बलि री माँ कितनी खुश हुई। हमेशा बच्चो जलमे और माँ बाप रे बच्चो अच्छो काम कोई भी करे, उजागर करे, जण माँ और बाप बिना भाई सैण गणित सब खुशी वे कि भाई मेरे परिवार में एक ऐसा लड़का जलमिया जको बहुत ही अच्छो नाम करियो। एक हगई माता पिता वे अर बिने बेटो एड़ो जलमे फाटोड़ी राफां रो और हात पीढ़ी ने ठपक देवे तो वो भी काम रो कोई नी। हमेशा करणो तो अच्छो काम करणो, जिणूं नाव रे, दुनिया रे मांई नाव रेवे, नाव चाले। एड़ो काम मत करो जको दुनिया रे मांई आपणे घर गवाड़ी ने, उनके परिवार ने और भाई सैण ने सब रे ठेब लागे। एड़ो काम कदी नी करणो, एड़ो काम करो जको दुनिया में नाव अमर हो जावे। तो राजा बलि नाव ऐसो करियो जको दुनिया में नाव चाले। और राजा बलि री माँ ने गर्व हुयो कि भई मेरे बेटो एड़ो जलमियो जको भगवान है, परमात्मा ने हाथ मंडाई दियो। राजा बलि री माता बोले कि भली हुई मैं जली नहीं बिलोचंद के साथ, मेरे पुत्र ऐसा जलमिया जको हरि ने मंडाई दिया हाथ। अब उण टेम रे में बहुत बड़ो मोटो गर्व हुयो और माँ ही बड़ी खुशी हुई और भगवान री अच्छी सेवा करी और जिंदगी में परमात्मा रा नाम बंद करिया नहीं। जणा कवे के माता तीर्थ, पिता तीर्थ, तीर्थ ज्येष्ठ बंधवा, बचने बचने गुरु तीर्थ और तीर्थ अभ्यागता। ए तो है मतलब तीर्थ। इते ही है नष्ट, माता नष्ट, पिता नष्ट, नष्ट ज्येष्ठ बंधवा, बचने बचने गुरु नष्ट और नष्ट अभ्यागता। अभ्यागत कुण हुया कि भगवान खुद अभ्यागत रो रूप धार और राजा बलि ने छलिया और छळ परा राजा बलि कनूं मतलब जमी दान में लेवी। और राजा बलि आपरो सत नी छोड़ियो। और इणने बाद रे मांई बा पूनम रे दिन रक्षाबंधन हुई और आ वातावरण पुराणी कहावत चाले। बोलिए श्री कृष्ण भगवान की जय हो। आज री आ बात बतळ आपां रे अठी वैसा पूरी। आ बात आप लोगों ने किकर लागी कमेंट करन बता दीजो। अच्छी लागी तो वीडियो लाइक करजो, आगे भी शेयर करजो और बहुत सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते रावजी फिल्मी स्टूडियो चैनल आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो और आगे भी शेयर करो। राम राम सा, धन्यवाद।